खुद के लात दे दी। जय जोहार संगवारी हो, सुबह सुबह मैं पहुंच गया हूँ बाड़ी में। और काली जुवार अपन मन गांव चले गए रहेन ना काठी में, तो बेंदरा मन सब्बो घुस गे रहिस संगवारी हो, पूरा दुर्दशा बिगाड़ दे हे। जाम बाड़ी के पूरा जाम, छीता बीता जितना भी बचे रहिस सब ला खा डरे हे। और साथ में सुबह सुबह मैं बाड़ी ये कारण आ हूँ, काबर कि बेंदरा ही करा गे रहिस हे। और अभी तो हाथ दे देख ना, वही दे, वही चढ़े भी दे, है ना, तो ओला खेदारबो अपन मन ह। और टुकुर टुकुर देखत आप मन ला दिखात हूँ। तो देखो संगवारी, वो दे बइठे भी, निपोरवा ह काला खावत भी दे। ए, ए, रे, गुड्डू के मूसा। इत खड़े इसने पूरा बेंदरा मन हाथे में चढ़े आमा पेड़ में। तो अभी खेदारबो, अभी देखत रहो आप मन कैसे खेदारथन। हो गए ना, एक ठो भर रहिस एकर। एक झन भर के कुदार ले देरी रहिथे संगवारी हो, त हम पूरा बगीचा वाला मन एक जगह सकला जाथे, हम बेंदरा मन एती, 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 एती भागे चालू कर देथे। एक ठो बेंदरा या हाथ दे हे, हाथ ला कैसे रख के बैठे देखो। तो संगवारी हो, मोर थंबनेल नहीं बने हे आज के वीडियो का ना, तो थंबनेल बनात हूँ, 8 नहीं बजे तब तक के बन के वीडियो अपलोड भी हो गया। थंबनेल बना के मैं हा और पोस्ट कर देता। अरे वो थंबनेल वमनेल बन गए और जाके बिल्कुल वो वीडियो देखो संगवारी हो, गुल्लू मन के डांस आप मन ला स्पेशल डांस देखे ल मिलही, भारी जबरदस्त डांस करे हे और भारी जबरदस्त वीडियो हे। तो आप मन बिल्कुल वीडियो ला काली के ला अगर नहीं देखे हो तो जाके बिल्कुल देखो और मजा लो, लुत्फ उठाओ। तब तक मैं हा एक आध कन जाम वाम खोज लेथों खाए पिए बर और बेंदरा मन ला थोड़ा बहुत देख लेथन, तेकर बाद फिर हम भी निकलबो, नहाबो खोरबो, फिर काम में भी जाना है ना। तो चलो अभी जाम वाम देखथों, एक आध ठन मिल जाए तो। देखो संगवारी हो, कितना मस्त मस्त जाम फरे हे, लेकिन पूरा बेंदरा अटैक कर दे रहिस। आप मन ला दिखात हूँ किस प्रकार से अटैक करे। देखो, ये दे, आधा खाए हे, वो फेंके हे, है ना, छीता ला। वैसने जाम भी देखे हूँ मैं कदे जगह। देखो बेंदरा मन के करतूत, आधा खाओ आधा फेंको वाला। भागिस रे, भागिस रे। आयल तो नहीं आए संगवारी हो, कुछ भी चीज ला के इसने भगात रहथन। भागथे घलो। वहाँ दे देखो, पूरा सकला गे हे, पूरा बियारा में। पैर डाल दिही त एक बार में पैर मिंजा जही, तइसे लगथे एकर मन सन तो। बेंदरा मन के मस्ती देखे में मजा आथे, लेकिन मस्ती नहीं करे मन, करथे त इतना बिक्कट मजा आथे। वो दे, वो दे, जानबूझ के ओकर पूछी ल धरत, वही दे, ओकर ऊपर चढ़त हे। मार गाड़ी नहीं खाई वो। ओकर मुड़ी ल चुंदियात हुई। बहुत। WWE boxing champion. मैं गोठिया तो मोर डाहन ध्यान चल देथे। खुद के लात दे दी। तोर बिना जिया जाए ना। ओकरे ऊपर कूद दीजिए। ए बाऊ ह चिल्लाए के चालू कर दिस हे। तुहर कुमड़ा ल खात गा, कुमड़ा में बीत गए, कुमड़ा में। उही तोर पीछू म गा, तोर पीछू डाहन भागत बीते बीते सब्बो। ये दा, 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 दा। ये WWE, ये। ये, ओ, ले, हट। अउ चढ़ा देते चिल्ला के, मैं ओढ़ान भगत रहिते ला। हुई। अउ चिल्लाबे त ऊपर चढ़ जाथे। निकल ले रहन दे। चल अब वीडियो ले खेद अब। उतर के ना एमे के। संगवारी हो, मैं रिकॉर्डिंग करत हों, है ना, मोबाइल में डहन। त का कथे ओहा, ते धरे हे, ते भागथे कथे, मोबाइल में रिकॉर्डिंग करत हों दादा, मैं डरात नहीं हूँ ना, मारत नहीं हूँ मैं। और रिकॉर्डिंग करत करत सबो उतर के भगा गे, ओला डाउट जात कि मैं ही भगा हूँ कहिके। और है ना मोर मोबाइल। ओ, पूरा सकला गे एक जगह। जोर जिल ले। कदे डाहन जाही? पीपर में जाही, पीपर में। उतर के ना, उही डाहन भगी तोर पीछू में, जामबाड़ी में। समझत हस? पूरा देखो दे, तीर में उतर गे हे दे। देखो संगवारी हो, मोला देख के डर के भगत हो दे, हो दे। पूरा ई डहन आवत रहिस। उही वाला खेदे लगे, वो जावत जाए बर। वो पीपर में जाही, पीपर में। ओ हद रे, घरे घर कूदिस सीधा। सीधा पीपर में जाके रुकही अब। बेंदरा तो भग गया, अब अपन मन भी भगथन ए डहन ले अउ नहाथन खोरथन। एकर खेलत रह तो तुमन, ए आए दिखत नहीं हे दे। आ गेन कुदा के भगा गए बेंदरा। वो गइया ल खेद के आओ, चलो। वो गइया ल खेद के आ, चल, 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 जल्दी जा। संगवारी हो, रोज के हलाकान कर दे, रोज के भग भग के आके, है ना, आदमी रोज पहुँचाए जाओ, दो बार, तीन बार दइहान बकायदा, तब भी माने नहीं, अउ भगा का जी, अभी देखबे, जाए के बाद, मोर आए के बाद। चलो, तुम्हार भगोड़िन महतारी चल दिस ना, चलते बेंदरा कुदाय ल गे रेहेस ना, ओतिक बेर। त चलो बेटी, ए तोलू है ना, चल। संगवारी हो, फाइनली नहा धो के तैयार हो गए हन, अपन मन ह खाना वाना खा रहे हन। अब चलथन अपन मन काम में निकलथन और फिर आके आप ला मिलथन। संगवारी हो, फाइनली काम धाम ले पहुंच गए हन, अभी चलथन ओ घर और 10 किलो पुट्टी लाहूं। अपन मन बैठक रूम बचे रहिस ना, वो लिपई पोतई बचे हे, तेकर बाद फिर वायरिंग भी होना है वहाँ के, तेकर वजह से करेच ला लगही काली जुआर काम ओकर। तो अभी मैं ह एला अमरा के आ जाथों, उही डहन ले अपन तैयार होके खाना वाना खा के आथन, फिर आप ला देखाथन, अपन मन ड्राइंग करबो आगे, तेकर बाद फिर देखत रहो का होथे ते। संगवारी हो, ये रूम के काम बचे हे, जो कि देख सकते हो किस प्रकार से अभी दिखत हे, है ना, खंडहर टाइप से लगत हे। अभी लिपाई पोताई हो जी, यहाँ बिजली लगही ना, और यहाँ पे भी, तो एकर वजह से पोते लगत हे, नहीं तो अभी छोड़ दे रहते। ये डहन तो पूरा हो गए, देख लो। नीचे भर बच गए, एक ठन काम हे। बाकी यहाँ पे पकत हे खाना हे, का साग बनत हे देखे लगही तब बताहूँ। भाजी हे संगवारी हो, दाई, का साग हे? चटनी और दाल। देखो, चटनी और दाल बना है स्पेशल, पीसे वाला होही। सलाद वाला। सलाद वाला? तो सलाद वाला चटनी कथे संगवारी हो, काटे वाला है, पीसे वाला नोहे ना, बनाए वाला नोहे। चल निकाल, मैं तैयार होत हूँ, फिर खाबो। तो कोन खाही ओला? नहीं खाओं मैं, आधा बच के आए मोर साग। आओ संगवारी हो, खाथन अभी दाल भात गुप ले, निकल गई धान टुप ले। मस्त सलाद के साथ खाओ, भर पेट खाना खिलाथे। एक झन तो घी बर, घी तलाश में गे थी ना। तो कैसे करते? एमे नहीं आता का प्लेट में सलान दाई? सलान दाई निकल गए थे। देगा थोड़ा सा। बस हो गया, हो गया, हो गया, बहुत हो गया। दाल ले ज्यादा घी हो गया। हाँ। मांजे ल मोला लगथे गा। ये कहा। संगवारी हो, ड्राइंग रूम में आ गए हन। अभी अपन मन अतना करे रहे हन कल के, है ना, तो आगे के ला अभी कंप्लीट करथन और आगे में गला तक के मैं ह कंप्लीट करहूँ। आज ज़्यादा नहीं, काबर के आज थोड़ा से निंद्रा आवत हे, तो जल्दी से कंप्लीट करथन। फिर आगे के ला फिर साड़ी बच जी, साड़ी है तो उतना दिक्कत वाला नहीं है, है ना, वाइट वाइट हेवे तो ज़्यादा समय नहीं लगे ओमे, एक दिन के वो काम लगही, मतलब काली जुआर तक कंप्लीट हो ही जही वो। तो चलो अभी कंप्लीट करथन, फिर आप ला दिखाथन। चलो संगवारी हो, फाइनली 9:30 हो गए और मोर बनात बनात, और देख सकते हो पूरा कंप्लीट हो गए संगवारी हो। ड्राइंग के बाद कुछ ऐसे लगत हे अभी, है ना। कुछ दिन से मैं ड्राइंग बनात हूँ, है ना, जो कि दो ठो बना चुके हूँ, ये वाला और ये वाला, है ना, अभी बना होते, और ये पिछले बार बनाए रहो ते हरे। तो संगवारी हो, ये जो ड्राइंग हरे, हमर भिलाई के वरिष्ठ पत्रकार इंदरचंद जैन भैया के ओकर धर्म पत्नी है, है ना, ये ओकर सुपुत्र है। तो ये दोनों ल बनाए हो संगवारी हो, और जे दिन पहुँचाए जाबो, वो दिन आप मन ला ओकर से मिलाबो। हमर एरिया के, मतलब, जाने माने पत्रकार है वो, है ना, तो आप मन ला मिले ल मिलही, मौका देखे ल मिलही। और चलो, ये ला फिलहाल यहाँ पे रखथन, अपन मन पैकिंग कर देहन, और अभी अपन मन व्लॉग भी खत्म करथन, एडिटिंग में भिड़थन, काबर कि सरी रात हो गए है और सुतना भी है ना, तो एडिट करबो और जल्दी से सुतबो, काबर कि कल फिर वही डेली के एक्टिविटी आप मन देखथो, काम में जाए लगथे। तो चलो, नेक्स्ट वीडियो में मिलथन। ये वीडियो आप ला कैसे लगिस, अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट ज़्यादा से ज़्यादा, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।